हेलो दोस्तों आप जुड़ गए मेरे दिनचर्या नंबर अग्यारह में और मैं मेरी अभी तक तबियत ठीक नहीं थी इसलिए मैं वीडियो कम डालता था दो दिन तक मेरी रजा हुई होगी तो आप मेरा बाबा हिंदी देख कर थोड़ा शर्माना मत पर मेरा वीडियो देखना पूरा और मैं आपको ऐसे ही कॉमेडी कराता रहूँगा और मैं आपके साथ जुड़ा बैठूंगा तो सुनिए मेरी दिनचर्या नंबर अगिय मैं उठा सुबह वहले तो वहला उठकर मैंने नाया धोया और धोया मैं क्या तो आप समझ गए होगे तो फिर मैं ट्यूशन में गया ट्यूशन में वक्त पर नहीं गया तो टीचर ने मारा और मारा तो मेरे को मार लगा तो इसलिए मेरे को समझ में आया कि ट्यूशन में बहले जाने का वीडियो बाद में बनाने का मेरा आवाज़ ठीक नहीं था इसलिए मैं रात को गया दवाखाना पर दवाखाना पर डॉक्टर ने बोला कि ये दवा ले लेना तो मैंने सोचा कि मैं भी ये दवा ले लूँगा तो मेरे भी ले ले लिया तो आपको मेरी दिनचर्या कैसी लगती है मेरे को कमेंट करके ज़रूर बताना मैं स्कूल पर गया मेरे आधे लोग आधे मित्रों मेरे राह देख रहे थे कि बाबा हिंदी दोस्त कब आएगा तो फिर उसने भी कहा कि बाबा हिंदी दोस्त मेरा आ गया તો ઇસ્કા નામે એતખૂટ તો આજના માટે બધાને એટલું જ તે અને મારો અવાજ હમણાં થોડોક સારો નથી એટલા માટે મેં આવા દિનચર્યાના વિડીયોમાં બેદી ગેપ રાખ્યો તો હવે પાછો હું સરખા વિડીયો મૂકવા મળે અવાજ તો મેં એડિટ તો નથી કર્યો પણ આવો થઈ ગયો છે હમણાં ટાઇટ બહુ પડે છે કે નહીં જો હું સેટર બેટર પહેરીને બધું કમ્પ્લીટ થઈ ગયા હું તો આજના માટે બધાને જય શ્રી રામ જય હિન્દ જય ભારત ને કાલે આપણે છવ્વીસમી જાન્યુઆરી છે તો બધાએ આપણે રાષ્ટ્રના પર્વ ઉપર બધા ખૂબ આનંદ કરીશું અને ઉજવીશું તો આજના માટે બધાને રામ રામ ને જય શ્રી રામ